أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. तख्ती नंबर 2, मुरक्कबात। मिले जुले हुरूफ को मुरक्कबात कहते हैं। अलिफ, लाम अलिफ, लाम अलिफ, बा अलिफ, लाम अलिफ, लाम, लाम अलिफ, लाम हा, लाम अलिफ, बा लाम बा, काफ, काफ, काफ बा, काफ बा, काफ अलिफ, काफ अलिफ, बा काफ ता, ता काफ ता, बा ता, सा, नून, या, बा अलिफ, नून अलिफ, ता अलिफ, या अलिफ, सा अलिफ, बासीन, यासीन, नून सीन, तासीन, सासीन, ताजीम, ताहा, नून खा, याहा, बाजीम, यामीम, बामीम, नून मीम, तामीम, सामीम, बाया, या, नून या, ताया, साया, नून बालाम, तानून लाम, बाया लाम, या तालाम, सा सालाम, नून बानून, बानून नून, ताया नून, या तानून, सा सानून, जीम, हा, खा, हासा, ख़ाबा, जीम ता, ताहाता, या जीम बा, बा खाता, ता, हा, बाता, या हा, ताहा, नून ता, हा, या हा बा, बाहा अलिफ, बाहा मीम, दाल, दाल, जीम दाल, खा दाल, रा, जा, जीम रा, खा जा, रा, जा, या रा, ता जा,
سين شين سين لام شين لام صاد ضاد ضاء ضاء صاد باء ضاء باء ضاد ألف ضاء ألف عين غين همزة عين زاء غين راء صاد عين ضاد غين باء عين دال تاء غين ذال همزة ألف همزة واو همزة ياء فاء قاف واو قاف واو فاء واو فاء قاف لام قاف فاء لام يا فاء ميم ميم حاميم لام ميم تاميم تاميم تا